छी तू। मा, काई को रे बाया, मुंडेती मन केन सरम छूटच भिया हो। बाया। हे नको ने। हा ने। हमार ठाणबंदी, हमार भिया, मानसिंग भिया, असी गाळी केव कत रे बा, जत ते मन सरम छूटे रे। कोनी, कोनी, बराबर थोडा। Fan follow wind. अन आयडिया छोड़ प्रभाती जन इधर कतरा एक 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 चेपूती मारे तोई मन पोळीती मारेच कसलो। एक एक कतराई चेपूती मारो, मन पोळी लागती लागे। अन कतराई भांडे तोई काई लागच, आची वाते मीठी लागच। अन लोकुन कच म काई नया बोलो रे बा, म काई नया बोलो रे बा। भारी बोलो, मैं गिरे बोलो, समाधी खिचा पर। ये छोड़ाच, ये प्रभाती छोड़ाच ना, देख लो, केर चला। प्रभाती मारा छोड़ाच। जेरे कच, तारा पोरा दकानी, हा, मारो दोस्त देवराज गंडोरी तांडा 100 रुपया दिनो और साथो साथ मारो मित्र ऊ भी 20 रुपया दिनो और हार्दिक हार्दिक धन्यवाद। धन्यवाद सर। अरे जत्रा सांभळ रे किशन, सगळे भजन सांभळेने सारी रात एकच तरस, एकच तरस भाई, एकच। हा, वो वया स्वेदाना डोकरी काई बुडो बुडो हांगत एक जू भजन लागरो बुडो। काका, डोकरी हांगे टेमेन बुडो बुडो हांग। जू भजन लागरो बुडो बुडो। वेद रे महाराज। हा ने। वेद एवढी सांभाळ। हा ने। ओ का घरे मग घालाला कोंडी। ओ शाण्यार गीदे पाळे हिंडरे रे। हमार गुरुरी गीदे, हमार दशरथेरी गीदे होटेरी रे कतेरी रे हम तोई बोलाचा। तमार गुरुरी एकाद गीदे बोलो नी, पण दुसरे का पाणी हिंडो छो है। हर केरी बोले वाले। मांगे मुंगे, मार पगु पडते रे। एक तपी तर मामा, मामा, एक तपी बोलाचा, येतला प्रेम पगु पडा भाई। मत दिनो जाय छोकरे, मरे चिचा पर। काय घणो मोटो पापी छी तू। शिकाय पण शिकाय, हनु भजन शिकाय काई। सदेर बोलच का भजन, तार नाम कमाना के वास्ते। तारो देव घणो सुदो, तारो देव घणो सुदो के नी कमाई दिनो कोनी। मारच भालो के नो। गॅरंटी मार रेच। कधी होती मार रेच नी मारच लो। मार रेच काय ठोक रेच। मारच भाव, असो भजन काव भा। जिंदगी मा आता बोले पर कधी केरा खाले कोनी, कोई आपणो नाम पूछे कोनी। यो हर कधी भांडत तो ये की हम पोळीच करेलो। मत रे भिया, एरे सारू, आपणो नाचे अबे प्रभाती टेम छ, मत सारी रात कतरा भांडिया बायला हिजड़ा नचाए, मोवा नाची बोलाची। मत भूलो रे यारी। बाधे ना मत। मन चमकच कच, बस तमुनान का शिकायला? छोडा नाको केन का का पुराण छोडाय रे? हा, असा बोले वा, मन का शिकाय, का शिकाय तम? न शिकावू मी? हाव ने। लार जार फोन करत तांडे वासे देखन के रे मन। भ्या केन को फोन लगाड मेलोच के। आजी काई केवा? आजी काई रे बा? याडी चाले शिकाई रे बा। आज ओर तांडेर जात्रा छोड़ दे, तांडेर में ओर प्रोग्राम छोड़ दे, सारी रात हमार भजन सांभळेन आयो। लबाड़ी कोनी करो, म जतरा दाड़ बोल्यो। बरे वा। अन ओर छोरा दसे मगर फास है कोनी परमता। ए देसे मसो बीजा पेरे वाळो छोरा हो। बरे वा। ओर कंठ ओर ढाळ आवड़ी कुमरे में लाखेती लोक देखत। हा नी, सरस्वती ओर गळेर में वसना में। लाखेती लोक देखत। एरे सारू ओर भजन परफेक्ट हम शिकाया तो काई को एक दाड़ ना एक दाड़। अजी जगेर में अजी वाहिनी गी कोनती पर्वतेर। अजी जाओ। वो भी लाखेर में लोक देख रहे हो। लाखेर लोक देख रहे। ये देख खाके पूरे लाखेर। या 5 तारीखेर मैं भी बोलो छु, या पाड़े मा। हाँ। अन 5 तारीखेर यही बोल मेले। ये लोग भजन छोड़ मेले छे, मारी छोड़ मेले। मन 12,000 लोक देख मेले ना, ये 1000 लोक देख मेले। हाँ? आओ ये औकात पूछ रखे। 11,000 जाता। हाँ। देखो पब्लिक सर्च करेन लाग रही है। सर्च करे। हाँ। अरे ये ऊपरे दिक्कत है। हाँ। अरे चाले रो सिकाई बड़े। सेवालालेर नानी नाना राम। सांभाळा रे, सेवालाल। सांभाळ यंत्र। ए, काम फोन पे तुझं काय काय तू लोक शिकलं। ई कोनी आपण कोनी, वो छे पर पिसा देन पूछ मेले जो मोबाईल खडी कर रे। मोबाईल खडी कर मेले जो कोनी। सेवालालेर नानीर नाम काई आणि नानार नाम काई, ये मन पूछे। घणा वात सही, इंस्टाग्राम पर घाल मेलो छु। धर्मी सात, ओरो मामा छ, धाका सात, ओरो मामा छ। आणि ओर नानीर नाम काई छ। ये दोई म के छु, अतरा मोटे गायक छ कस घणी नेरो रे कस। नेरो। वो ना, वो ने एक सारी पूछन देखो, न के तो मोकू। एक सारी पूछन देखो। मत के तू। मालम छे, एरकाने निकल के पूछे छे। हा, नेहरू चव्हाण, आपण रहिवासी तांडेर गंडोळीती। मन फोन केलो तो गया। हा, भिया सारू 50 रुपया दिनो भिया, सदाकाल सेवालाल तोर अरकते बरकत करतो रे। हा, कोनी जय काई? सेवालाल। हा, हे यारी बोल लागी रा बेटा तो। अतरा भजन बोलेवाळे ना एक छिटा पर पूछे थे, पहिला धुणी आए याडी कुण लगानो? वा रे वा। केणो नी कुछ। हाव नी। हा, पाच बिचारे छिटा पर, आपण लार हेकरे जे बॅग पाडे मेले केणो। वा रे वा। हाव, देख विचार और घमंड देख तू कतरा। हा। हा, कुटा खाले गे हम कती कुटा खाले कती। छेनी, मरचा, मरचा लगाडी में तो काय बरोबर एक जुबरती हिंदरीचा। हाव कोण आहे? हा, वजने बेटाची वजने बतावलो। हा, हा। हा। ये काई धोकरे देवे नी, कन्ना मर जाव काई के धोकरे जापो। मरे नी। आणि इनुन 2027 मार भविष्य सामा। मैं भविष्यवाणी करू छु यूट्यूब चॅनल पर। 2027 कोई तांडेवाळ हिल जाते नी। 2024 खतम, 25, 26, 27 सचिन खतम। काय रे, येच की बेची लोक। कतरा सांभळो छो रे, तमे कडी लागे? हा? कडी लागे नी, फेर दुखे नी तमारो। मातो दुखच तमारो जे वर्ष। ये तमे बळारी हो, अंचोली कत के? हा, अंचोली छिटा पर थोको थोको केरे ते आंगड्यावर, आंग्यावर से निळ्या दिली नी हो। मैं भी क्यो, उन्होंने भी तो क्यो, ए, कुण तो वळखानी के दिने लोक प्राती। इल्या दिने कोण? हा। वत, वत, मा। आई आपली धर्मोत्तरा। जाना, जाना, आपण छिच्यावरचा। ये रे सारू कसं? हा। काई केना? वाय वा। अपग घुंगरू हाते मावीना। मार दोस्त, काचाळो भेट्या गाना बोल के 100 रुपया दिनो, मुकेश राठोड। मार कडी ते चार कडी भजन छ। वा रे वा। ये भजन देखो तो एक कडी तर आवाजच ते निकळे नी। अरे भजन काईच का मालम पडे नी। अपग घुंगरू हाते मावीना। केन पुतो? कोण पुतो केव? आपला मार दोस्त छ तिरुपती चव्हाण। हाव रे, 100 रुपया दे। हानो खास मारो मित्र छ। हम दोई भाई कती भी भळगे तो एकेरे वाते करते राचा। हा। ओर दिलदारच कोई छे तिरुपती में। 100 रुपया दिनो छ। 500 देरो तो म ज केचू, 100, 400 ला रकाड केचू, जेती कपरे गो। यो अतरा मोठा पडी करे, तीन टपी आयरी की देखा लोक। 1 रुपया। एक कोनी, 1 रुपया दिने कोनी लोक। कतरा मोठा पडी करे। अन कतरा मोठा भजन करी दे। हा कोनी काई? काचे वाळो फेटिया ऊपर छाटिया, बलार छोरी तू छाटिया। काचे वाळो फेटिया ऊपर छाटिया। आज 7 लाख चालरो छ गाना, तमार प्रेमेती, अन हर जागा डीजे पर भी चालरो छ। तमार सपोर्टेती, आज प्रेम मळो, धन्यवाद छ। काचळीर पेटी जा छेटी छेटी। छोरी कचा। जाव कानी छेटी, मा कोनी बीडी, सावळा छोरा मनाई ढेरी बेटी। वायू, वायू कचा? कतरा अब काई कू मुळस्त। ए, बोल काय आवतो? सेलो। अतरा मोटो वाक्य जो कोणी सुपुरुषाने तीन। अरे वा, काई मार घ्यांग बेटीत रे, हीरा, हीरा छिचा पर देखे। तिरुपती तू रेल्वे चिंता छे मन मोट लोट का। सांभळ, अगर बोलेवाळो तो फाकर जनात बोलेवाळो तो गुडी लागणार लोकूर कोनी शिकावाळो तो नर न्यारी लगे। अरे वा। अगर असे पंडित कलाकार जो शिकाई नी के। शिकाई नी, लोकूती मतलब रे नी, खुदेर बुद्धीती बोला। जरूर चुकेन कस केरी फोन लगाड़े रो, केरी लागणार बोले रो। कौन से दाड़ हमार फोन दूसरे भजने वाले कंड कर जाएगा। कौन से दाड़? पाप लागी हमने। ये सारू कच्चा। फाटे टूटे रे तार कपड़ा रा, ये छोरा पवार गे टपड़ा रा। ये पाड़ो भिया पाड़ो। जल्दी सी रे। अरे बाबा, नंबर तो ऊंची टांगे है, खड़ मारो। गंडोली तांडे रांग, ऊंची टांगे हेठ मुडी करान करो। तिरुपती चव्हाण दिलदार छोरा मार दोस्त। अजी सुन लो। खाए पिए लगे भाई। माफ करा। ए, सेवालाल, ना, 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 मी माफ करत रे, मन छोड रे का वो? हा। 1000 रुपया लोट काढ मेले ते मग चालेल की 100 रुपया लोट ले। हा। धर्मेश साहेब, सांभळो रे भिया। सांभळ, सांभळ। आज ओर नाम सांभळो, सेवालालेर नानी नानार नाम। सेवालालेर नानार नाम जयराम जाधव छ। जयराम जाधवेर छोरी धर्मणी। आज धर्मणीती सेवालाल पेदा वे। पेदा वे ना यो। पण धर्मणी जयराम जाधव, सांभळो रे बे, आज करो तू। जयराम जाधव ओर नाना छ, धर्मणी बेटी छ। हा कोनी? ऊ भीमा नायकेती वाया कीदी, ओरे पेटेम शिवा पेदा वे, ओर मामा नाम ढाका सात छ, धर्मी सात छ, अन सुरा सात। तीन मामा छ, आणि एक जो कोण आहे, जयराम जाधव ओर नाना छ, खाली ओर नानीर नाम म्हणतोय, पूछो रे मन। हाव, नानीर नाम तो पूछो। ए, पूछच तिरुपती रे कडक मनक्या कोई छे। आणि पूछच तू घणो जिद्दी छोरा तिरुपती। खाली नानीर नाम पूछरो। सेवालाल महाराज की। उभा पिसा काढरो, घणो दिलदार मनक्या, डिगरा, डिगरा। हा, कोनी काय? पड गया नाही। हा, सामकी दिन हर्द करा आणि दाडो निकळेर वेळ छ मोहन, घण टेम लेर छेनी। काई कच? गरीब घरेरी छोरी।